देबहू बड़का गो। ताला मार देलके तो तोड़ देंगे, केरो घरवा में ताला मार देते ऊ। तोड़ कैसे दे मही, उ लगा के गेले है ता तोड़ दे मही तो तुरा तू फौदारी कर देता है। उ तो खोजे था लेकिन कहना हमरा ऐसा मौका मिले। ता डेरा हिन तू कोची छोड़ दे मही घरवा। छोड़ कैसे देवे बाबू, भाईवा से बात कर रही का कहा है, ओखन जोरे हम लड़ाई में पार ना ने लगवे बाबू। देखी बेटिया फोन करी दिलको, हारू पा ले पापा ही है बात करही। हाँ बोल बेटा, का समाचार हा? सब ठीक हो पापा, अपने कैसे ना तबीयत ठीक हो? हाँ बेटा हमार तबीयत एकदम चंगा हो, तू ठीक है ना बेटा? हाँ तबीयत ठीक हो पापा, परीक्षा चल रहा है। ठीक हो बेटा, परीक्षा बढ़िया से दिहा, राख दे, परीक्षा खत्म होई तो तब फोन करिहा। ठीक हो, प्रणाम पापा। खुश रह, राख दे। देखी एकरा यही होवा है, बेटिया के ना कहल के कि घर में ताला मार देलको बेटा। आधा तेरी के तू चुपचाप रहे ने, तोरा का पता हो अभी ओकर परीक्षा चल रहा है, हम कह देबे तहां टेंशन ले लेते हूँ। ना ना ठीक है ते चचवा, कह दे तो ओकर दिमाग डिस्टर्ब हो जीते, परीक्षा के बात है। ओही ने बाबू ई समझे बात के है, ये ने खाली भाटर भाटर बोलत रहा है। बड़का तू ही समझे कोल फुटा तो खोलवा ही ना तलवा। अरे खोलते ना जे तू पगला रहनी है। एहो धनेसर भाई जरा हिया आवा हिया। का विनेसर भाई बोला? ओ घड़ी तोहानी कहा हनी कि का करमाही अपन भाईवे नहाओ जेलवा से छोड़ा दही, आ देखी सब बापे पुते के छोड़ा दिलिए, ती घड़ी हमरे पर घात करे लगला थी, घरवा में देखी ताला मार के चल गेल थी सब बापे पुते, अब हमनी कहाँ रहिए हो? अरे तलवा मार के जाए था तू तखने हमरा मिलल तू हल तो कहली नहीं कि एकर कोई रास्ता नहीं निकलता जे तोनी तलवा मार देला। ता कौची कहल कौ खोलता है? अरे बड़ी लम्बा चौड़ा भाषण दे, कहो कि जहिया हम नाजायज में ली तो झुक गेली, आज हम जायज में ही नहीं झुकबै, हमर जमीन बेच देल के हमरा जमीन चाहिए। अच्छा कारा चाभी आइए गेले, जरा तोहानिए फैसला करी हो, ई तो जमीनवा बेचिए दिलके त जमीनवा के बदले जमीनवा कहाँ से देता है, ई कहीं कि जमीनवा के बदले पैसा भले दे सकले है। यही बतिया न ओकरा कहे थलिए हो कि बीच के रास्ता कोई निकलते ना है, तलवा मारे से का हो जतै, अब ओकरा पूछे पड़ते। कौची होला हम नहीं समझे थी ये पूरा बात। अरे खानी की करगावा में आज जमीन नापी होए थे काराचा, त 1.5 कट्ठा जमीन बिनेसर चा ज्यादा बे दिल के है, वही के चलते भाईवा एकर घरवा में ताला मार दिल के है। त एकर घरवा में ताला मार दिलकै त ओकरा गलत नहीं है हो। अरे भाई के बंटवारा हले 1.5 कट्ठा ज्यादा बेच दिलकै त कहीं बराबर कर लेना त पैसा ले ले। तब चले जाही ने जरा सब मिल करके बोलबही तो ओकरा पर असर पड़ता है। अब ओकरा हम जमीन वहाँ कहाँ से देवे हो, सब तो हम बेच दिलिए, अब ओकरा हम पैसवे नहीं देबै। चल ने पूछे ये नहीं कैसे मानते, अब तो जमीनवा सब बेचिए देनी तो पैसे न लेते। कौची होलो मैवा, ई सब काहे लायल हल तू? कौची कहियो गे, हमरा तो विपद पड़ल बा, देखी हमर घरवा में ताला मार देल के गोतीवा। गोतीवा ताला मार देलको है, काहे ला मैवा? काहे ला ओकर जमीन बेच देल के हमर बुढ़वा से ताला मार देल के है। जमीनवा ज्यादा बेच देल के त जमीनवा मिलते ना, ओखन पगला गेलथिन है केकरो घरवा में ताला मार देता है। ता मारिए ना देल के बेटी, देखिए मनी बहरे खड़े है का करिए। ता सब ओने कहाँ गेलथुन मैवा? गेलथी है ओकरे ही पूछे का कहा है। कने गनी हो ए चनेसर भाई इधर आओ। आवे ने हो बिनेसर भाई, बैठी ने हो। का हो धनेसर भाई, का बात है हो? बात का रहता है भैवा घर में ताला मार दनी ती सब रहता थी कहाँ? आप कहाँ रहता थी से हम ही जाना है, सरकार तो एक सरकारी जमीन में रह देते है, तो प्राइवेट जमीन में कौन रह देते हो? अरे 1.5 कट्ठा तोर भैवा ज्यादा बेच देलको त 1.5 कट्ठा के पैसा ले ले ही, त घरवा में ताला काहे ले मार देनी? बड़का तोहनी 5 बाने आयल है, हम पैसा काहे लेबा, जमीन के बदला हम जमीन न लेबा। एकर जमीनवा बचा है कहाँ, घरवा पर है तो घरवा से निकाल दे तोहनी। तो इतना हमार दिन गिर गए धनेसर भाई कि जमीन बेच के खाई है, पैसा काहे लेबे, जमीन के बदले जमीन लेबे, ठीक है तो बोल रहा ले। खाली तोहानिए के बात चलतो चनेसर चा, अबेरा भी जमीन नहीं तो जमीन कहाँ से देता, दाज लगा करके पैसा ले ले ही। तोहन मत बोल बाबू, तोहन बोला से हमर दहिया में आग लग जाओ। आग लग जाओ तो कोची खाजी में हमन के खा जीवाओ। कितना हमनी जोरे खेला खेलनी है ना बाबू साहब ने समझाइबाओ। कौची तोरा जोरे खेला खेललियो हो? कौची तोहानी हमरा जोरे खेला खेला से यादे ना हो रे। तोहानी भुला जी में कि हमू भुला जीबे। 5 लाख रुपया गिनाइल हा केसवा मैनेज करावे में, ती घड़ी केरा पर बीतता है, पानी के पैसा हला अब नहीं ला मुट्ठी में। केसवा मैनेज करे लनी खनी के 5 लाख रुपया दनियल हो। तब का करिए हो, मजबूरी में गदा हो के बाप कहल जाए। भैया करो बातिए न माना हले, जब माना ले ते खनिए के बात माना हले, ते खनिए के घूस देलिए ते मनैलथिन। ता तोहानी घूस लेकर के हमरा भिरी गेल हाल रे कि छोड़ा देही भैया के साला दो गलवन। हमर तनी झूठ बोलाओ हारा हारी, कहाँ देनी हमनी के तू पैसा हो का प्रूफ आओ? जीते का ये खजान रे एकदम दहिया में रो मना हो, हमर सालो पैसा ना दिल हाल, पहले पैसा ले लन ता हमन के छोड़े ना हाल। ए रे बाबू तोहानी पर हम कितना आँख मून करके भरोसा कर रहा रे, साला तोहानियो दोगला निकल के ना। छोड़ हटाओ ने चनेसर भाई, जे कमाला नहीं पैसा लेलथुन और करा दिलथुन ने, अब ई मैटर हम कौची काहे से ने बताओ। सुन ना धनेसर भाई, कहे था तो हम माना ही आओ, 5 लाख रुपया खन के दिलिए से और 5 लाख रुपया 1.5 कट्ठा के हमार 10 लाख रुपया भैया दे दे, हमरा ताला खोल दिए। ता हमरा 5 लाख रुपया देनी हल से हमरा से मांगा ही, एकरा बहन के सब हमरा एगो चॉकलेटो खाए ला भी पैसा देलथी हल हो। हमरा ई सब ना पता हलो बप्पा कि हमर भैया से इतना रुपया घूस लेकर के हमरा भी आयल कि भैया के छोड़ा दही। हम ऐसा जानती हल तखन के डांटती हल ना हो, ऐसा काम करे देती हाल। ई सब तोरो जोरे दलाली कर देलथुन हो बिनेसर भाई, कौची कहता थुन तोरा। त साफ गलती भैया के नहीं हो कर भाई, तोरा भेजलियो हाल धनेसर भाई के भेजलियो केरो बात ने माना हल, त मजबूरी में ना हमरा ई सब के पैसो दे पड़ला, तखन एक बात मानन के त जाके केस उठल के तेकरे बीते केकरा पर। अरे छौड़ान दलाली करके लेत गेल है तो दहाई घड़ी हम कहाँ से दिए बापा, हम तो अपने लुगे लाते होली है। हाँ मर देते ने हमनी का ले रहा जोरे दलाली करबे होई, झूठ बोल रहा लेता चल दीना। देखी एकरा बहन के शर्म लगले तो कैसे भगालथिन। 5 लाख रुपया दिलिए लखन के धनेसर भाई, 5 लाख रुपया तब जाकर के हमरा छोड़बैलथिन। भाई खनी के बातिए माना है, आवाज भी माना है। अरे हम कहीं नहीं गेलिए रे कि एकरा बहन किसा हमरा जोरे ऐसा ऐसा खेला खेले था थी। बड़ी आँख मुन के खानी पर विश्वास करानी ती घड़ी देही। ओखन के तनी से अभी पैसा कहाँ देतो तोहनी के, ऐसा तू बात बोल रहनी है। अब कमी वकीलवा के पैसा दिलिए से हो दही, केरो मजबूरी के फायदा मत उठाए। ए धनेसर भाई वो पैसा हम ना मांगत हिए, जो पानी में चल गए हमारा पैसा, लेकिन हमरा पैसा नहीं चाहिए, वो तुमने पर 1.5 कट्ठा जमीन हमारा किन के दे दे बस। आए हो चनेसर भाई, ऐसा तुम बात बोला कहीं हमरा एकदम होती चाहे तो अगला आदमी ले लेल के तू देते हो। देते कि नहीं देते चाचा से ही नहीं समझते हो। हमार साहब खेत है करगावा में और 1.5 कट्ठा देते मटारवा में, ते 1.5 कट्ठा जोते कोड़े हम मटारवा में जीवे हो। ये भी कहना तोरा ठीक है, चल जहाँ तोर खेतवा ओकरे बगल में दिया देबो। चली चनेसर भाई तलवा खोल दही हो। हाँ भाई कहीं भी अरिये में दिवा दे, नहीं जोते कोड़े में दिक्कत ना होता है। लाइन चाहे भी अरे अरे फरेसवा मिस्त्री आई करे से काम ना चलता, निकाली 5 लाख ना तो बुलडोजर चल तो बुलडोजर धरागे ना है। कौची हो लेबे अंथाही बोलाई, हम खाए 5 लाख निकालिए। 5 लाख लेनिया चनेसर चा से केसो मैनेज करावेला, ता चनेसर चा बिनेसर चा के बोल दिल का बिनेसर चा तोरा खोजले चले था जाही। तोरा बहन के खाली एगो हम ही ले लियल रे, तुहन नहीं लेनी यार। हमन बदल ना कहल के है, खाली तोरे बदल कहल के है, जाही ने तोरा खोए थो बिनेसर चा। ये होइए न सकले कि हमरा बदल कहता है, पैसा हमार हाथ में मिल रहा कि तोहन के हाथ में मिल रहे चोरवन, आज तक हमरा साथ यार देवो न कैला। अरे राज खुल गलो है कि केस कंप्रोमाइज करावे में हमनी पैसा लेनी है, बिनेसर चा तोरा से पूछतो तो नामो ने ली है, हमनी कह दिली कि हमनी ना ले लियो है। ले खोल दिलियो, 8 से 10 दिन में 1.5 कट्ठा जमीन हमारा रजिस्ट्री हो जाए चाहे धनेसर भाई, तोरे बात पर खोला लियो है। अब 10 दिन में नहीं होते तो तोरा तो कहे तो पैसा ले ले, तोरा रियम नहीं कोई बेचती तो टाइम लगते ना हो। हम लुंडी सूत्री ना जाने भैया, 10 दिन के अंदर काम हमर हो जाए के चाहिए। अगर नहीं काम होलो तो 11 दिन ताला फिर मार देबो। तो उनके जैसे तन मन धन थाना पुलिस से हमरा से फरिया होतो तो फरिया लिए, हम जायज में ही हो नाजायज में नहीं हो, यही बोल के हम जाए थी। कौची का हमर 10 दिन में काम हो जाए के चाही। एकरा कहे के मतलब है कि हमर 1.5 कट्ठा बेच देना है तो 1.5 कट्ठा हमरा अरिये में दे। बिनेश्वर भाई पैसा देवे तैयार हलै। ई निर्बान साल हमानी खाली पेराय की ओहे खाली ढौरा काली की नहीं निकाल जलवा से बाले बच्चे के नहीं निकाल शेरवानी निकाल देता थू तो भालवा से भोगता थू तब भोके था थू नहीं खाली समाज में आवे था। अरे हम तो नहीं कहे थली, छौड़न ने लेकर के बैठ गल थी, जाने ही 5 लाख रुपया ओने से घूस ले थी अलताब थू अल अपना ही हमरा समझावे बुझावे, हाँ हमरा समझा बुझा करके केसवा उठवा ले थू, अपने पैसा फरिया ले थू, अब ने बतिया खुला। हाय रे निर्बंस वाला नैसन ऐसन खेला खेलल थी यार। तो हमने कही कि 4 दिन पहले तक कहते थी कि ना छोड़ा यहाँ चाची, ना छोड़ा यहाँ चाची, ना सबे बाले बच्चे के जान मार देता थू और तार घूसो मिले तो तू राते बदल गल थी और कर के कहे लगल थी का करवाए चाचा से केसो मैनेज कर दे, आखिर में तोर भाई बे ना आओ। सब पैसवा में ने गुण है जी, पैसा के लोभ से लोग का नहीं कर दे है, क्षण भर में चित से पाट कर दे है आदमी के मती के। देखा ये बिनेश्वर भाई हमर दामदा लेल थू ने 10 कट्ठा तो 1.5 कट्ठा नहीं होते तो उनके से लिखवा दो ओकरे नाम पर, पैसवा दे दिए हैं। Oh, no. अरे हम तो पैसवा देवे ला कहते ही हो धनेश्वर भाई, चाहे एकरा दिए चाहे उनका दिए, जरा प्रेस करके लिखवा दिया ही हो, जे कहता थी पहुना से हम उनका पैसा दे देवे। ठीक हम पहुनवा से कह करके 1.5 कट्ठा ओकरे नाम पर लिखवा देवे, टेंशन मत ले। खाली रेटवा जे कहता थो जे अपने सामने बात करनी है पहुनवा से, हम ओकरा बीच में नहीं बोलबो, काहे कि बोलबो तो तुहू अपने है वो अपने हथी, हम केकरा देने से बोलबो। Oh, no. अच्छा ठीक है, हम पहुना से बात कर लेबे, पैसा लगैले हथी तो कुछ ज़्यादा भी मांगता थी तो देवे हो, का करिए अब चंडलवा मानते न है तो। आई जी बिनेश्वर बाजी के घर में भैया तलवा मार दिल के हल से खोलल के जी। Oh, no. काय ने हमनी चाले लिया है ओखनी लड़ते हलती, तोरे ससुरा तो हालो लास्ट तक ला पूछिया ही ने। यही कहल गेल है जी कि भाई ऐसन हित ना भाई ऐसन दुश्मन। ऊ घड़ी जेलवा में हलथिन बाले बच्चे तखनी दया करके छोड़ा देलथिन और ई घड़ी एखनिए पर घात करे हथिन। यही दुनिया के रीत है जी, का करवा है। कौची कहलो भैंस मारा छौड़ा गे। Oh, no. ऊ ना कुछ कहत हलथिन, हमें पूछे थली कि घरा में तलवा लगालथिन से खोलथिन जी। एखनिए तो धिचोदन माल कमैल थी, चनेसर के केसवा भाईवा से कंप्रोमाइज करावे खातिर 5 लाख रुपया न लेती हल, अब ने पोलवा खुला है। चल फेकल फाकल बेटी बिनेश्वर बाजी के खाने न लाके देलथिन, हाल तो एने से न तो एने से कमा लेलथिन। अरे कमा लेलथी लेकिन गांव घर में ऐसा नहीं होवे के चाहे, सला लुंगेरा हथिन कि यह सब में रहबे करा हथिन। एकदम सीधे गोतीवा के घरों में ताले मार दिल दीदी, हो गलो फैसला। Oh, no. फैसला कोची होते मान ली, 10 दिन में हमार 1.5 कट्ठा जमीन देवे ला कहल के ना देते तो फिर मार देबा। ता तोहर 1.5 कट्ठा खेतवा ज्यादा बेच देलथुन है दीदी। बेच ना दिल के तो ऐसी तालवा मार देलिए हाल। Oh, no. का करवा है गोतिया हाथुन तो उतना बर्दाश्त नहीं करवा है, सीधे ताला मार दे है। जहिया हमानी बोले बच्चे सब जेलवा से घी गया अली की छोड़ा दे, जहिया हमानी गोतिया ना आलिए है। ताय आखिर छोड़ायल थुन ना दीदी, का करवा है। Oh, no. ऊ हमानी के छोड़ा दिल के है, तोहनी के पता है ऊ तीनों गुंडवन बेटिया ला के ना दिलथुन हाल, ओ खानी के बात पूरा ना माना हला, तो खानिए के 5 लाख रुपया दे के त जा करके बोलवा के त केस मैनेज करवाइलियो है, केकरो बात माना हले बहिन। ऐसन बात हलो दीदी, हमनी सब बतिया के नहीं जाना हलियो, हमनी तो सीधे जाना हलियो कि भाई भतीजवा पर दया करके छोड़ा दिल थी। Oh, no. वो हमानी पर दया करके छोटकी हमानी के बर्बाद कर दिल की बर्बाद, 10 लाख रुपया केस में बर्बाद हो गलो मांझली, 10 साल पीछे हमानी चल गेलियो। का करवा है दीदी, जे नसीबा में रहा है से ही होवा है। प्रणाम चाची, चिन्ह थी हमरा। Oh, no. हाँ तोरा ना चिन्हवे बाबू, तू ही हमर बेटी के जान बचा देला, उ घड़ी तोरा चिन्हवे न करबे। आवा बैठा, कहाँ जाय था? प्रणाम चाची। खुश रह मैया, बैठा न, पानी उनी पी ली है त जी है, पानी लावा ही हो। और चाचा घरे ना तुम चाची कहाँ गेला तूने? ना हथू घरे बाबू, बाजार गेल थू है। जबरी अली बा हाल त तू ही न मिल हाल, और आबरी अली हो त वही न मिल तुन। बेटिया कहाँ हो ना हो घरे? बेटिया पढ़ाई करे तो डॉक्टर के बाबू ओनी रहा बड़ी दूर, कहाँ तो रह करके पढ़ा हो, ना आवा हो जल्दी घरे। देख लेला ने कहलियो हल ने कि बेटिया डॉक्टर के पढ़ाई कर रहे है। बहन के तोरा हम हुमे न कह दिलियो कि ना हो तो घरे, तो तू जबरदस्ती कहा कि इतना दिन हो गए चला ना अब ना अलो हो। ला बाबू पानी पिया। कहाँ जाई थी बेटी, नैहर जाई थी? हाँ नैहरवे जाई थी मैया, भतीजवा भतीजिया के मुँह ना है त ई कहलाथुन कि जरा मिल ले जे बेटिया के जनवा बचैली जरा सेरा से। ता बेटिया यहाँ ना रहा मैया, बाहर में पढ़ाई करा हो, ओकरे पढ़ाई के चलते हमानी सब धूरे धूर जमीन बेच दिलियो बेटी। का करमी चाची, पढ़ाई में पैसा लगाए तो पानी में ना जाए, तोनी के एक दिन सुख मिल तो तू टेंशन ना ला। आप का हो तो जीत बाबू से कौन जाना, ऐसा गाँव घर टोला टाटी गोतिया नहीं ताना मारा तुम बाबू कि धूरे धूर बेच करके पढ़ा रहे बेटिया के से का मिनिस्टर बन जीता है। इतना पैसा लगा करके पढ़ा रहा है त मिनिस्टर नहीं बनते तो कौची बनते मैवा। आ उ सब के बात पर ध्यान नहीं देल करल करा, आ पढ़लाहा लिखलाहा नहीं मिनिस्टर बनते तो अनपढ़वा मिनिस्टर बनता। चला ही चाची ले मिठाई ले लियल मैया ला रख ले, अब हाइये ना है तो तोहानिये खा लिए, तोहानिये के भाग में आओ। चल जीवा बेटा, रुको ना रुका ना, खाना उना बना दे तो खा करके जी हा। नहीं चाची जल्दी में ही हो, फिर कहिए वो तो रुकवो तोहरा ही। हेलो। हाँ प्रणाम पापा, मोबाइलवा बन गया? हाँ बेटा अभी आवे थे बाजार से बनवा करके, अभी रास्ता ये में ही आओ। हाउ का समाचार हो बेटा, बोले ना। सब बढ़िया है पापा, परीक्षा खत्म हो गया है, कुछ पैसा भेज दीजिएगा। ठीक हो बेटा, कल जीवो बैंकवा में तो मैनेजरवा से बात करवाई कर लिया ही। ठीक है पापा, मम्मी घरे है, जरा बात करवाइए ना। कहा लियो न बेटा कि अभी घरे ना पहुँचा लियो है, रास्तावे में ही आओ, घरे जीवो तो मैं वो से बात करवा देबो। रख। के हलो हो बिनेश्वर भाई? बेटिया हले हो धनेश्वर भाई, कहे थले मैं वो से बात करेला, तब घरे जीता न बात करैया। कहे थी कि पहुनवा से बात कर लियो तो कहे थल तू कि कर दो, ऐसे खाली हमरा से बात करैया। नंबरवा हाँ लाओ ने बात करे, आज ही मोबाइल बनवे हम पैसा भी डलवा ले लिए है। हाँ नंबरवा रख ले, यो बैठ के लगाओ ने दे यो। हेलो, हम बिनेश्वर बोले थी पहुना। आहा बिनेश्वर बाजी, प्रणाम बाजी, आओ का समाचार हो? खुश रहा पहुना। धनेश्वर कुछ का थू हाल का विचार कैला? तोहर सब परिस्थिति हमरा सुना दिल थे बाजी, टेंशन नहीं ला, उ 1.5 कट्ठा जमीन जहिया कहते तहिया हम लिख देबै। ठीक है बेटा लिख दहा, एकदम हमरा बेइज्जती करके मार ले है, कह के गेले है कि 10 दिन के अंदर हमार काम न करना तो फिर घरवा में तोर ताला मार देबो, जे हो तो से हम तोहरा सब पाई पाई दे दो बेटा, कैसू करके हमर इज्जत बचावा। हम तोहरा से 1 रुपया ना लेवे बाजी, 1.5 कट्ठा जमीन हम ओकरा लिख देबै, उ काहेला बेइज्जती करा है, ऊपर से हम लिखाइयो दे देबै, तू टेंशन ना ला बाजी। तू जे काम कर रहा है से बड़ी महान काम कर रहा है, ऐसा काम करे लगी इंसान के बड़का करेजा होवे के चाहिए, ओकरा कुछ समझ में आवा है जे बेइज्जती करत रहा है। बेटा अब तो हम जुआ खेलिए गेलियो है, गाँव घर टोला टाटी ही इतना तो सब ताना मारा तू बेटा, कि ऐसा काम तू न करता हल, अब का हो तो जी तो सब भगवान मालिक। तू टेंशन नहीं ला बाजी, तोहर उज्जवल भविष्य हो, तू काहे ला कूड़ा कल पा, बस कुछ दिन के और समय के इंतजार करा, हम 2 दिन के बाद आवा ही और 1.5 कट्ठा जमीन हम लिख देबै। ठीक हो बेटा, हमर इज्जत बचावा भी तो हमरा भी उतना पैसा ना हो, लेकिन फिर भी कुछ पैसा तोहरा हम दे देबो बेटा। तोहरा से अभी हम 1 रुपया ना लेवे बाजी, हम आके तोहर काम कर देबो, जहिया तोहर समय घूरते हम खुदे तोहरा से मांग लेवे बाजी। ठीक हो बेटा, अब तू जैसन कर, अब हमार इज्जत तोहरे हाथ में हो बेटा। धात तरीके तू कूड़ा कल पा काला बाजी, तोहर काम हम कल परसों में आके कर देबे, तू टेंशन ना ला रखा। ले अब कहिए दिल तू कि तोहरा से हम 1 रुपया नहीं लेवे, तोहर आकर के हम काम कर देबे, तब चनेसर भाई के कह देबे ना कि तोरे 1-2 दिन में काम हो जतौ। मिलतो तो ऐसा बतिया कह दिया ही बाबू साहेब के, ने तो फिर हमारे घर में आकर के ताला मार देता है। अच्छा चनेसर भाई मिलते तो ओकरा हम कह देबे कि तोर काम हो जतौ 1-2 दिन में, और छौड़न मिला तू हो तीनों बोसवन। साला चंडालवन के काहे ले नाम ले हो धनेसर भाई, 2 दिन से ना दिखाई देता तू हमरा, न तो सुबह शाम हमरे दुआरी पोखानी के उठना बैठना रहल करल करा हला, ओ खानिए के काहे पर हम इतना बड़ा कदम उठा ले लियो हो धनेसर भाई, कहीं बेटियों को पढ़ाई लिखाई में तो ना खानी कमीशन खाई थी हो, हमरा टेंशन हो जा। ना अब बेटिया पढ़ लिख रहा तो उतना थोड़ा पागल है, ओकरा में कोची घूस कमाई थी, मार दिल के तोर भैवा में बा में दहने करके कि हम सच कहे थी एकदम हृदय से बोले थी हो धनेसर भाई, छौड़न हमरा 1 रुपया भी ना दिल तू है, हम निष्फल भाव से दया करके भैवा भतीजवा के छोड़ा दिलिए हो कि कैसे जेलवा में रहता थी, और निकाल दिलिए तो देखी तो घड़ी हमरे पर छुड़ा चला रहा थी है। हम जानत नहीं कि उस सला लुंगेरवन बीचवा में पैसा मार दिल थी, तोरा को जी देता थू। चल ए दीदी, बिनेसर बाजी के बेटिया आयल थी ना गाड़ी से, चल ना जरा। सही आइली है, चल तो जरा। ई कौन जाए गाड़ी से हो? तोरे भाईवा के बेटिया जा रहे तो कहीं कौन जा रहे है, देखा आगे बैठल है, चिन्हुन करही। तोरा बहन के गाड़ी से ले डॉक्टरनी बन गई का हो? गाड़िए से ले सेरेन तोर हार्ट फेल होवे लगला, चली ने देखे बड़े दिन के बाद अइले है। हम एकरा बहन के ओका तोहरी पर जाए, चले ना हम फैले देखो चल। प्रणाम पापा। खुश रह बेटा। प्रणाम मम्मी। खुश रह बेटा, आवा ना बाबू बैठा। चाचा खुशखबरी हो कि बेटी तोहर सपना पूरा कर दिलको, तोहर बेटी सरकारी डॉक्टर बन गेलो। हे भगवान, हम यही दिन देखे खातिर हम कितना कष्ट कैलियो बाबू से हम ही जाना ही। गाँव घर टोला टाटी गोतिया नहीं सब हमरा पर ताना मार रहल तू बाबू। हे प्रभु, आखिर गरीब के लाज रखिए लेला। पापा अब हमनी के दुख के दिन दूर हो गए पापा, अब हंसे वाला के मुंह पे ताला लग गए। दुखवा के तो याद कर ही न पड़ते बेटा, तोर पढ़ाई के चलते बापा धुरे धूर जमीन बेदल का, गाँव घर टोला टाटी गोतिया नैया के ताना सुन सुन के बापा भी होश हो जाला, तोरा नहीं कहलो से। Oh no! अच्छा अब तोहर समय बदल गए चाची, जितना भी गमैला है 1-2 साल के अंदर में तोहर बेटी सब रिकवरी कर देतो। हम बेटिया के पढ़ावे में कितना कष्ट कैलियो है बाबू से हम ही जाना ही। हम एकरा नहीं कहल कराली कि पढ़ाई लिखाई पर ध्यान दिले है, कहते हुए तो कहीं टेंशन ले लेते। हम भाई के 1.5 कट्ठा जमीन ज्यादा बेच दिलियो हल बाबू से, हमर घर ने भैया ताला मार दिलको है, कितना दुख हुआ सुनइयो। Oh no! पापा आप रोते हैं काहेला, चुप रहिए। जो कोई कुछ करता है ना अपने लिए करता है, दूसरा लिए नहीं करता है। दुख हुआ इतना तोरे पढ़ाई के चलते सहलेगी तो आज नहीं करे बेटा। प्रणाम चाचा। खुश रह बेटा। प्रणाम भौजी। ए बेटा जरा चचवो के गोड़वा लगले ही। ए चनेसर भाई फैले से कौची देखा, भतीजिया डॉक्टर बन गेलो, आशीर्वादवा नहीं देमी। देखे था ही न हो धनेसर भाई, जोरवा जर के जर जीते लेके ऐठानिया ना छूटता है। जाय दे ना, जो ओकर हार्ट अटैक हो जते तू देखिए ही न। ड्राइवर साहब गाड़िया में मिठाई है, जरा लेकर के आइए ना, बांट दीजिए सबके। पापा पहले आप मुंह मीठा करिए, आपकी लगन मेहनत और त्याग के कारण आज ये खुशी का दिन आया है। कौची होलै हो के अइले है जे भीड़ लागल है? बेटिया डॉक्टर बन गेलथिन बाजी, वही खुशी में मिठाई बटाई था ना खबा। खाइबै नाय गे हे भगवान, बड़ी एकरा चलते बिनेसर धुर बिछन करके बापा। लीजिए चाचा मुंह मीठा करिए, आप सबके आशीर्वाद और कृपा से हम डॉक्टर बन गए चाचा। डॉक्टर बन गे ना बेटा, तब बड़ी हमार ठहुनवा में दर्द रहा हो, हमार इलाज कर दी है। टेंशन नहीं लीजिए चाचा, आपका ही नहीं पूरे गांव को लोगों को हम फ्री में इलाज करेंगे चाचा। हमरो जरा पेटवा के अल्ट्रासाउंड कर दी है बेटा, बड़ी दर्द दिल करा, कभी कभी एती पड़ी। टेंशन नहीं लीजिए चाचा, हम सब इलाज कर देंगे, पहले मुंह मीठा करिए। हमानियो बड़ी टेंशन में रहल करा लियो बेटा, अगर तू डॉक्टर नहीं बनथिल तो तोर बाप माय समझी जीते जी मर गेल तू हाल। बाड़ी गांव घर में सब बाल बच्चा के पढ़ाई में कंझड़ाई करल कर हथी मैया, तू सबके आँख खोल देलही। शिक्षा जौन शेरनी के दूध है ना भाभी, कि जे जितने पीते वो उतने दहाड़ते, और तू अपन बाल बच्चा के पढ़ाईबे न करबे तो वो अपनो हक और अधिकार के लड़ाई ना लड़े पारतो, काहे कि वो पढ़ले न रहतो। चाचा अब तोहरा रोवे के समय ना है, अब जे कुछ भी धुरभीषण कैला अपन जिंदगी में उ सब भूल जा, अब तोहरा अच्छा दिन आए वाला हो। बाबू गांव घर साहब हमरा पागल कहा तू पागल, कि धूरे धूर जमीन बेच करके जे बेटिया के पढ़ा रहे है, कहीं नौकरी नहीं लगले तो बुढ़ारिया में दोनों भीख मांगता थी भीख। खुशी के आंसू बहे तो बाबू, रोके से भी न रुके तो। Oh no! एगो देहाती कहावत है चाचा कि जितने गुड़वा देवा है उतने न मीठा होता है। अब तू अपन बाल बच्चा के पीछे खर्चा करवे न करवा, बढ़िया शिक्षा नहीं देवा है तो कैसे वो बढ़िया पद पर जीते। अब तू इतना मेहनत करके पैसा खर्चा करके पढ़ाईला तबे न तोहर बेटी आज डॉक्टर बन लो। दूसरा के का कहियो बाबू, हम ही शुरू शुरू बिनेसर भाई के डांटा ली कि तोरा पागल कुत्ता काट ले जो खेत बेच के बेटिया के पढ़ा रही है। Oh no! अब तो समझ में आ गया न चाचा कि पढ़ाई लिखाई में कितना गुण है। आज तो जेकरा ही धन संपत्ति है वो भी अपन बाल बच्चा के बढ़िया स्कूल में नहीं पढ़ा रहा है, और चाचा के पास तो कुछ है ही नहीं था, जे भी था सब धूरे धूर बेच करके अपना बेटी के पढ़ावे में लगा दिए, तब न जा करके आज ये दिन देखे ले मिल रहा है। जरा पंखा ला करके हॉकी ने बड़ी गरम लगे था। Oh no! निर्बंसा वाला हमनी सबके ठंडा लागे थे, तोरा उखी मारे था जब बेना होके कह रही कोची होलो तबियत खराब हाव। अरे बाप रे बाप, एकदम अकबक नहीं लग रहा है। जो तो बेटा जरा डॉक्टर साहब के बुला करके अब तो हमार जान ना बचता। अरे तोरा होलो कौची बाजी हो जाए ऐसे करे लगनी हो, अभी ठीक है नहीं हो। अरे डॉक्टर साहब को तो बुला करके लाओ ना, सासी एकदम उपचप हुए तो लगा रोगी तो बापा। जाही जाही ना रे डॉक्टरवा के बुला करके लावी ना, निर्बंसा वाला भी ठीक है, लेकर तुरंत ही रोगवा ढुक गला, सुते ना चुपचाप से अस्थिर से। आज तो गोतिवा के छतिया पर सांप लोटित होते छोटकी। Oh no! चला न जरा कहा ये गोरकी के की गोतनिया के बेटी डॉक्टर बन गेला, नहीं मिल भी जाके। चल चल ही ना कमाही तक अजनी फीटे न मर दे। तोरा बहन के कास के जरा होके ने दम अकबक लगत हो बापा। Oh no! निर्बंसा वाला होके था यही, आप कैसे होकियो तोरा माथा खराब कर रहा है। बाप रे, सिनेमा एकदम फटे तो चापेन जरा। कौची होले इनका दीदी ऐसे कर रहा थुन है। Oh no! कौची होले से कुछ बतावा हे अइले ओने से हाँ यहाँ हाफ रहले काहे थे सिनवा में दर्द है थूखी मार रहलो है देखत ना ही बेना हो के थिया। अभी ओती परी ठीके खड़ा हलथिन, तोर गोतिनिया के बेटिया अइलो तो सब देखे हलथिन त इहू फैले से देखे हलथिन। तुरते कौची हो गलो बाजी? आगे ओने से तो लियो ठीक है गे, एक बार लगा होकर जो फटल जात हो बप्पा, और ससिया लेवन बड़ी दिक्कत होवे था। हाट तो हाट डॉक्टर साहब आ गेलथिन है, जरा देखा डॉक्टर साहब कौची हो गले, बड़ी आकबक नियन कर रहलथिन है। कौची दिक्कत है जी, ऐसे काहे कर रहे हैं? पूरा सिनेमा में दर्द हो डॉक्टर साहब, और ससिया लेवे न बनत हो बप्पा। अच्छा रुकिए, पहले बीपी देखते हैं। तोरा कहलियो हल न दीदी कि सुन के कहीं हार्ट अटैक ना हो जाए, होमा हल ठीके खड़ा देखी सुन ले जैसे कर रहले है। त केकरो जराती देख करके जाला है कहेला त कोई बानले त अपना भाग से न बानलै, उतना खर्चा करके त बानलै। सीना बहुत फट रहा है चाचा। हाँ डॉक्टर साहब, एकदम लगा होकर जीवन निकल जात हो, और ससिया लेवे न बनत हो बप्पा। सुनिए, इनको जितना जल्दी गाड़ी बुलवा करके हॉस्पिटल ले जाइए, इनको हार्ट का दौरा पड़ा है, नहीं तो कुछ भी हो सकता है, जितना जल्दी करिए। आई हो बप्पा कोची हो गले गे मैया, अभी ठीक है हेलो डॉक्टर साहेब। अरे जाए जाए ना रे, जल्दी सु गाड़िया बुला के लावे ना रे। पापा अब एक काम करिए, जितना भी बकरी पट्टू जानवर गोरू रखले हैं सबको बेच दीजिए और घर में ताला लगाइए और चलिए हमारे साथ। नाय बेटा, हमरा शहर में मन ना लगतो, हमन दोनों बूढ़ा बूढ़ी हिये रहबो बेटा। कुछ दिनान कुन्हार लगता हो बिनेसर भाई, फिर मान लागे लगता। चल जो दोनों बूढ़ा बूढ़ी बेटिए भी हुमा देखभाल भी करता और सेवा पानी भी करता। चल जीबे हो, अभी तुरंते कैसे चल जिए, जानवर है, गोरू है, बकरी है, पटरू है, घर है, दुआर है, तो यहू सब तो देखे पर है। हाँ अभी नहीं, कुछ दिन के बाद धीरे धीरे करके सब जानवर गोरू बेच दीजिए और घर में ताला मार दीजिए और चल जाइए वहीं बेटी के पास रहिएगा दोनों में। कौची होले डॉक्टर साहेब, ज्यादा कस के तबीयत खराब है? तबीयत खराब है, इसको हार्ट अटैक आया है, जितना जल्दी हॉस्पिटल जाएगा ओकरे में भलाई है, नहीं तो कुछ भी हो सकता है। जना डॉक्टर साहेब गोतिवा के बेटिया अइलै डॉक्टर बन गेलै से मिठाई बाटी थलै, ओही सुनाल के जेकरा हार्ट अटैक हो गेलै। हाँ तोरा बहन के ऐसा बात है भौजी, सुन ले है डॉक्टर साहेब कि एकर हार्ट अटैक कैसे अइले से। ए बाजी तोहनी इधर सब खुशी के मिठाई खा रहा है, उधर भाईवा के हार्ट अटैक हो गलो, नहीं ठीक हो से सब ले जाए थथुन डॉक्टर ही। हाँ तेरा बहन के चनेसरा के एकर खुशी देख के बर्दाश्त नहीं होले, हार्ट अटैक हो गले तो नहीं है ठीक है। ठीक ना हथिन से लेके जाए हथिन टोटोया से डॉक्टर ही। चलिए चलिए तो पापा देख करके आते हैं। देखा ही कौची रूपा, तोरे चक्कर में तो चचवा के हार्ट अटैक होलो ना, तू डॉक्टर बनती है ना चचवा के हार्ट अटैक होतो का तो सुन लो से ऐसे करे लगलो। हाँ प्रणाम भैया, हम आए थे तो उतनी बड़ी ठीक है था, आके अटेंडम ऐसे कैसे हो गया? ए ड्राइवर साहब गाड़ी निकालिए तो चलिए देखते हैं कौची हुआ है। केकरो खुशी देख करके ओकरा बर्दाश्त ना होले बाबू, सब दिन हमनी के उ दुखे देखल चाहा है। दुखे देखल चाह चाचा, तक कोई भी कुछ बना है तो अपन किस्मत और मेहनत से बना है कि ऐसा ही हो जा है। ओकरो तो बेटवा हल है तो कहे ला बाट बना करके रख के, उहू पढ़ाईता हल लिखाईता हल तो ओकरो बेटवा डॉक्टर नहीं बनता हाल। पापा हम अंकल को जाकर के देखते हैं कौची हुआ है, उनको अच्छा से ट्रीटमेंट करवाते हैं। आप लोग नहीं जाइए, आप लोग घर ही रहिए। देख लेनी चाचा, पढ़ल लिखल और अनपढ़ में कितना अंतर हुआ है। यही बेटी के मरवावे खातिर सब बाले बच्चे लग गेल थिया, गुंडा से भी उठवा दिल थिया, एकर बाप के घर में ताला लगा दिल के है, एकर बावजूद भी जा रहा देखे खातिर। दूसर बेटी तो नहीं जीता हो। एकर जलन से मर जीते उ अभी एकरे न होले, एकर मेहररुआ सुनते तो ओकरो हार्ट अटैक होते। जलन काहे करबे हो, कोई कुछ बनलै तो अपन भाग से बनलै, किस्मत से बनलै। हमरा तो आ खुशी है कि हमर गांव घर के बेटी डॉक्टर बनलै। ई तोहर न सोचा भैया, ओखानी सबे बाले बच्चे के पूरा जलन है कि एकर बेटिया डॉक्टर कैसे बन गेलै। तो गाइस हमको पता है आपको वीडियो अच्छा लगा होगा, इसके लिए आप चैनल को सब्सक्राइब ज़रूर करें, लाइक ज़रूर करें। Thank you, धन्यवाद।